नमस्ते, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल ज़बरदस्त हिट मीटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी ऑर्केस्ट्रा संग। उम्मीद करते रउआ एकरा के अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी और गाना मार्केट में ब्लास्ट करी। इससे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी आ गायकी रउआ के पसंद बा, बढ़िया मीटर रउआ के नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से म्यूजिक नहीं मिल पाओ, तो अगर हमारा चैनल पर रउआ आ गइल बानी तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे भोला भजन, चाहे रउआ सावन स्पेशल सॉन्ग, चाहे रउआ विवाह गीत, विदाई गीत, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि रउआ अगर हमारे चैनल पर आइल बनी, चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आइल बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वह सबके वीडियो अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रउआ समन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। ऐसे बहुत पुराना एगो गाना आई रहे खेसारी भैया के कि पीछा पड़ल ये कर छोड़ द ये भाई, मत कर ये तना भूल, अरे ऊपर से लागेले ब्यूटीफुल, दादा नीचे से हावड़ा पुल। तो यही ट्रैक पर वसमन खातिर लेके आ गए बने बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मीटर। तो चलिए देखिए गाना कैसे बा। आइल बिया नाचे बाराती में यारवा, देखे में लागे हंसी, अरे आइल बिया नाचे बाराती में यारवा, देखे में लागे हंसी, कमर के छुअते होला कमजोरी, ढोढ़ी से होला मोतियाबिन, आ कमर के छुअते होला कमजोरी, ढोढ़ी से होला मोतियाबिन, होठ से नोट दबावती छौड़ी। हे भाई सुन रे कि होठ से नोट दबावती छौड़ी, बिया लगौले बोरली, अरे होठ से नोट दबावती छौड़ी, बिया लगौले बोरली, कमर से एकरा होला कमजोरी, ढोढ़ी से होला मोतियाबिन, आ कमर से एकरा होला कमजोरी, ढोढ़ी से होला मोतियाबिन। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हो। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारे कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता भैया, अगर बढ़िया से नहीं गा पाओ तो एक खातिर भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही, हम तहीं भैया राइटर हुआ समन के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करते हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सम्मति चाहतनी। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक बनवाल चाहते तो बेचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू।